दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना निमन एन करम डंडी तिंगोन एरा। करम डंडी जे रई इदिन CGL गही सिलेबस नू सज्जका रई। संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, BA, MA अरा B.Ed गही जोक्खा नू हूँ सज्जका रई, हाँ। तो दिरी मल ननर की नाम ई इन्ना करम डंडिन अख़ोत एरा। करम डंडी जे रई ई इन्ना एन तिंगालदन, इदिन एन टूड़र की मल तिंगालदन। ई डंडी जे रई इदिन मतलब बग्गे बग्गे गा हुरमी पद्दा नू, जमे पद्दा नू पाड़नर अखड़ा नू। आंगे ना नीम मेंजका रअदर, अगर नीम मल हूँ मेंजका रअदर तो डंडिन मेना मेना टूड़ना गही चिहुट ननके और बुझुरना गही चिहुट ननके और संगे संगे रागेन हूँ झोकना गही चिहुट ननके, हाँ। त एरा डंडी गही रागे ई लेखा रई। एका जोंख़स एका डरुख़ा पेदस, एका जोंख़स एका डरुख़ा पेदस, कुल्ला नू बाकी लाटाया भला, कुल्ला नू बाकी लाटाया। एका जोंख़स एका डरुख़ा पेदस, एका जोंख़स एका डरुख़ा पेदस, कुल्ला नू बाकी लाटाया भला, कुल्ला नू बाकी लाटाया। चिओस बाच बाच हिन्दी हिन्दी मानिन, चिओस बाच बाच हिन्दी हिन्दी मानिन, धीरी जनन पिलु बादस भला, धीरी जनन पिलु बादस। चिओस बाच बाच हिन्दी हिन्दी मानिन, चिओस बाच बाच हिन्दी हिन्दी मानिन, धीरी जनन पिलु बादस भला, धीरी जनन पिलु बादस। एका जोंख़स एका डरुख़ा पेदस, एका जोंख़स एका डरुख़ा पेदस, कुल्ला नू बाकी लाटाया भला, कुल्ला नू बाकी लाटाया। चिड़ा जोंख़स एका डरुख़ा पेदस, चिड़ा जोंख़स एका डरुख़ा पेदस, कुल्ला नू बाकी लाटाया भला, कुल्ला नू बाकी लाटाया। चिड़ा जोंख़स एका डरुख़ा पेदस, चिड़ा जोंख़स एका डरुख़ा पेदस, कुल्ला नू बाकी लाटाया भला, कुल्ला नू बाकी लाटाया। त एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन, हाँ। एरा डंडी जे एन तिंकन एंड़ गोटंग, मतलब मुन्द गोटंग पाड़कन, हाँ। बआ ख़ने एन मुन्द गोटंग पंती नू पाड़कन। एरा पहटा गुने आलर एन्देर डंडीन जे रअनर कई किसिम गही पाड़नर, यानी बअना की कत्था रई का, बग्गे गा एन लोहरदगा पहटा तरा विशेष करे निंग्है पद्दा नू मेंजका रअदन का एका जोंख़स का डरुख़ा पेदस कुल्ला नू बाकी लाटैया। तो डंडी गही किर्तअना मनी का, चिओस बाच बाच हेद्दे हेद्दे मानिन धीरे जानन पेल्लो बअदस, हाँ। मुदा एरा नन्ना पहटा तरा पहटा गुने आलर एन्देर डंडी रई का एका जोंख़स का डरुख़ा पेदस कुल्ला नू बाकी लाटैया। चेड़ा जोंख़स का डरुख़ा पेदस कुल्ला नू बाकी लाटैया। एन्ने हूँ एन्देर किर्तअनर, हाँ, तो एन एड़ो बेसे पाड़र की तिंकन चिचकन ताकि निम्है जे जिया उल्ला जे कन्फ्यूजन रई आद दूर मनो कालो, हाँ। तो एरा डंडी गही भावन अक्कुन नाम अख़ओत एरा, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एरा ख़ने का पचगी परिया, मतलब पचगी परिया मला पच्चा परिया का अक्कुन ता बेड़ा नू एरोर का कुक्को कुक्कर बहुत चीज, बहुत सारा आल आलो गुट्ठिन एन्देर शौक उइनर, शौकीन उइनर। अन्नेम विशेषकर अक्कुन शौक गही कत्था अगर बाचका ती एन्देर करम बेड़ा बेड़ा नू कुक्को कुक्कर जे रअनर तंग्है शौकन, तंग्है जे पसिंद लेखा आल आलो रई अदिन एकदम चाड़ बुझुरनर। कुक्कर पुना पुना किचरी डोड्डो, पुना पुना सिंगार पतार गुट्ठिन एन्देर सराजमा नना हेलरनर करम अंड़सा अंड़सा गे। अन्नेम कुक्कर जे रअनर तम्है खेल डमुआ गुट्ठिन सराजमा नना हेलरनर, कलगा गुट्ठिन समाजरा नना हेलरनर करम बेचा गे। हाँ, आ कत्था नुम इसन बाचका रई का ई डंडी जे रई, ईद एंड़ गोटंग कुक्को कुक्कर गही मझी ता कत्था रई। कुकोय जे रई आद एन्देर ईरी का ओन्टे कुक्कोस जे रअदस एन्देर कड़रू ख़ा पलदस, कड़रू बआ ख़ने मनख़ा गही ख़द्द, हाँ। तो अदी नुम इसन बाचका रई का एका जोंख़स कड़रू ख़ापदस कुल्ला नू बकिला टैया रे, चिओस बाच बाच हेदे हेदे मानेन धीरी जा ननय पेलो बअदस। यानी कुकोय जे रई आद कड़रू ख़ापो कुक्कोस गही कुल्ला नू जे टैया रई बकला गही अदिन एरा एरा सीबा ख़ारी लालची ननी का एन्देर चिओस बाच बाच हेदे हेदे न मानेन भला आ कुक्कोस जे रअदस आस एन्देर धीरी जा ननय पेलो बअदस। बअना की कत्था का कुक्कोस गही हूँ मल चिआ तुक्का लगी ख़ने आस गही जिया नू लग्गा लगी का और इकलाम बकलन लओन होले और टैया कमओन। एन्ने लेखा एंग्है कुल्ला नू सपड़ओन होले कुकोय गे चिचओन आ गाटी निंगन एन असरा एरा गे बआलदन, धीरजा नना गे बआलदन, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। तो एन घोखदन का इन्दा बग्गे कत्थन नीम दव लेकन बुझुरकर, डंडी निमा गे दव लगिया। तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नेरा गे, दव माखा।